वेलकम बैक नाज़रीन। अर्जुन प्रोग्राम जे सिलसिले खे अॻिते वधायूं। गुफ़्तगू हलंदड़ आहे पाकिस्तान जे अंदरि मीडिया जी आज़ादी जे हवाले सां। सीनियर सहाफ़ी मोहसिन बेग जे मथां न सिर्फ़ु तशद्दुद कयो वियो, उनखे गिरफ़्तार कयो वियो, उनजे मथां जेके आहिनि पंहिंजो केस दाख़िल कया विया। उनखां पहिरियों असां ॾिठो त ग़रीदा फारूकी साहिबा जे शो ते जेको आहे उहो पाबंदियूं विधियूं। सबबु जेको हुयो उहो इहो हो त जंहिं ॾींहुं वज़ीर आज़म साहिबु इहे सर्टिफिकेट पिया विराया, उन ॾींहुं शो में हिकिड़ा ज़ूमाना क़िस्म जा कमेंट कया विया ऐं उनजे करे बहरहाल मजमूई तौर ते इहो पाकिस्तान जे अंदरि ही जेको इंसिडेंट आहे, मजमूई तौर ते मीडिया जी आज़ादी जी छा सूरत हाल आहे, उन ते गुफ़्तगू करण लाइ असां राब्तो कयो आहे मुल्क जी सीनियर सहाफ़ी नामियारी तजनिगार आसमा शिराज़ी साहिबा। आसमा शिराज़ी साहब अस्सलाम वालेकुम। जी वालेकुम अस्सलाम। आसमा शिराज़ी साहबा, किस तरह देखती हैं कि इस वक्त जो सूरत हाल है और ख़ास तौर पर जो रिसेंट इंसिडेंट हुआ है मोहसिन बेग साहब का और वो शो जो हुआ था उस दिन? जी देखिए, जाहिर है कि उसमें दो राय आ रही हैं कि उनको कानून को हाथ में नहीं लेना चाहिए। मैं भी यही समझती हूँ कि कानून को हाथ में नहीं लेना चाहिए था, लेकिन जो सूरत हाल बताई जा रही है और जो कल सेशन कोर्ट ने भी कहा है वो उसमें ये था कि अगर सफ़ेद कपड़ों में या सादा कपड़ों में लोग मलबूस जो है बगैर वारंट के किसी भी घर में जाएंगे तो लोग यही समझेंगे कि कोई डाकू हैं, चोर हैं, राहजन हैं या जो भी सूरत हाल है। लेकिन चूंकि एक साइड की स्टोरी आ रही थी तो लिहाजा इस स्टोरी को बहुत ज़्यादा जो है वो सामने नहीं लाया गया। बहरहाल ये अफसोसनाक वाक़या था, नहीं बंदूक चलानी चाहिए थी, लेकिन उसके साथ साथ जो उनके खिलाफ कार्रवाई की गई है और फिर सेशन कोर्ट ने कह भी दिया कि 9:30 बजे जो है वो आपके लोग पहुंच जाते हैं, जबकि 9 बजे रिपोर्ट की जाती है और वो इस्लामाबाद लाहौर से पहुंचते हैं। तो इसका क्या मतलब है? इसका मतलब ये है कि तैयारी पहले से की जा चुकी थी। तो एक हम ये नहीं कह सकते कि ये जो है उनको उन्होंने प्रोग्राम में जो कहा वो दुरुस्त कहा या उनको ऐसा कहना चाहिए था, कतई तौर पर नहीं कहना चाहिए था। लेकिन इसका मतलब ये भी नहीं है कि हुकूमतें जो हैं वो इस तरह से बंदूकें उठा लें और इंतकाम से उतर आएँ और लोगों को जो है वो उनके घरों की चारदीवारी को क्रॉस करके जो है वो अपने कानून के नफाज की जो है वो कोशिश करें। इसको हरासा करना जो है वो ज़्यादा मुनासिब है कहना कि वो हरासा करने के ज़िम्मे में आता है। लेकिन ये तो एक इंसिडेंट है। हम देखते हैं कि पहले किसी ज़माने में सना मिर्ज़ा जो अपना जियो की अपना रिपोर्टिंग कर रही थी, उसके साथ भी इस तरह हुआ। दूसरे हमारे कई साथी हैं जिन हुकूमत से पहले भी पीटीआई के अंदर ये कल्चर कुछ ज़्यादा नहीं दिखता हमें एज़ कम्पेयर टू अदर पार्टीज़, पीपल्स पार्टी या नून लीग या। जी अनफॉर्चुनेटली बहुत ज़्यादा है, बहुत ज़्यादा है। और ये कल्चर जो है, अगर मैं ये कहूँ कि पीटीआई ने इंट्रोड्यूस कराया तो ये गलत बात नहीं होगी। और इस सिलसिले में हमारी जो ख़वातीन हैं सहाफ़ी, उन्होंने एक पिटीशन भी जो है वो आज से 2 साल पहले जो है वो जमा कराई थी। ऑनलाइन पिटीशन हमने दी थी और उसको बड़ी दुनिया भर में उसको बहुत डिस्कस किया गया। सो मेरा ख्याल है कि ये एक बहुत अहम बात है कि पीटीआई जो है उसने जिस तरह का एक हथकंडा इस्तेमाल किया लोगों की ज़ुबानें बंद करने के लिए, ख़वातीन की किरदार कुशी, अगर वो हुकूमत पे तनकीद करते हैं उनके हवाले से उनको उनके ऊपर ज़ाती हमले, उनके ऊपर क्रैक डाउन, उनके घरों के छापे, उनको डराना धमकाना हरासा करना, ये सब पीटीआई के दौर में हुआ है। उसमें पीटीआई कितना शरीक थी, वो कर रहे थे, कोई और कर रहा था, बहरहाल हुकूमत उनकी थी, लिहाजा उन्हीं से पूछा जाएगा। और ये अनफॉर्चुनेटली ये कल्चर जो है ये पीटीआई की तरफ से ही पाकिस्तान की सहाफ़ियों को, पाकिस्तान के जो एक लिखने वाला तबका है उसको उसके खिलाफ इस्तेमाल किया। अच्छा, ये तो चले लिखने वाला तबका और वो तो उसके हवाले से, लेकिन पीटीआई के अंदर ये कल्चर आपको याद होगा कि किसी ज़माने में शीरी मज़ारी साहबा भी रो पड़ी थी उनकी बेटी के खिलाफ, जो इन लोगों ने अपना वो शुरू किया था एक। जी बिल्कुल, वो अपने लोगों को भी जो भी तनकीद करेगा ना तहरीक इंसाफ के ऊपर, उसको ये सब कुछ इसका सामना करना पड़ेगा। और अनफॉर्चुनेटली ये कल्चर बनाया गया है कि जो भी बोलेगा, जो भी तनकीद, मतलब उसका मकसद ये है कि तनकीदी आवाज़ों को आपने बंद करना है, आपने एक वन साइडेड ओपिनियन जो है उसका प्रचार करना है, आपने हुकूमत मुखालिफ कोई बात नहीं करनी है, आपने नहीं बात करनी कि इस वक्त पाकिस्तान के अंदर गुर्बत की क्या सूरत हाल है, आपने नहीं बात करनी कि इस वक्त पाकिस्तान के अंदर जो है वो मुआशी पॉलिसियाँ कितनी नाकाम हो रही हैं, नहीं बात करनी
کہ لوگ کس طرح سے زندگی گزارنے پہ مجبور ہیں، نہیں بات کرنی کہ دوائیاں کتنی مہنگی ہو گئی ہیں، نہیں بات کرنی کہ پیٹرول مہنگا ہو رہا ہے تو کیوں ہو رہا ہے اور بار بار کیوں ہو رہا ہے، نہیں بات کرنی کہ گندم کا اسکینڈل کیا ہے، نہیں بات کرنی کہ چینی کا اسکینڈل کیا ہے۔ تو جب آپ اسکینڈلس پہ یا حکومت کی پرفارمنس پہ بات کرتے ہیں تو آگے سے جواب نہیں آتا، کوئی بھی دلیل نہیں ہوتی، پھر اس کے بعد صرف گالم گلوچ ہوتی ہے۔ اچھا، جب یہ صورتحال ہے کہ حکومت وقت بھی ہمارے ساتھ یہ کر رہی ہے، پھر ہم دیکھتے ہیں کہ جو ریاست کے ادارے ہیں اس کے حوالے سے بھی صحافی برادری کے اندر بہت زیادہ تشویش پائی جاتی ہے، تو ہم بحیثیت صحافی کے پوری ایک پاکستان کے اندر ایک بہت بڑی ایک برادری ہے، ہزاروں کی تعداد میں لوگ ہوں گے، لاکھوں میں اگر جائیں، تو ہم کس طرح پھر سروائیو کریں گے؟ یہ پھر کس طرح ہمارا جو کام ہے وہ ہم کر سکیں گے؟ دیکھیے، ہم ایک ہی طرح سے سروائیو کر سکتے ہیں کہ ہم بولتے رہیں اور ہم اپنی بات کہتے رہیں، جو کہ پاکستان کی عوام کی بات ہے، جو پاکستان کی جمہوریت کی بات ہے، جو پاکستان کے لوگوں کی بات ہے۔ ہم اس بات کے اوپر ٹکے رہیں اور اسی بات کو ہم کرتے رہیں۔ یہی ہم نہ ہتھیار اٹھا سکتے ہیں، ہمارے پاس قلم کی طاقت ہے، ہم اس کو صرف آزما سکتے ہیں۔ تو میرا خیال ہے کہ لوگوں کا جو ایک ہم پہ ٹرسٹ ہے وہ یہ ہے کہ ہم ان کی بات کریں، ہم ریاست اور حکومت اور ریاست کے درمیان، عوام کے درمیان ایک برج کا کردار ادا کرتے ہوئے عوام کے جذبات اور عوام کی جو باتیں ہیں، عوام کے جو خواہشات ہیں، ان کو ہم ریاست تک پہنچائیں۔ تو میرا خیال ہے کہ یہ ہمارا کام ہونا چاہیے اور ہم یہ کام کریں گے تو ہم جواب دے سکتے ہیں۔ اس کے علاوہ ہمارے پاس کوئی اور ہتھیار تو ہے نہیں کہ ہم اٹھائیں اور سیدھا چلانا شروع کر دیں۔ صحافی یہ کام نہیں کر سکتا اور صحافی کرتے بھی نہیں ہیں، لہٰذا ہم صرف اپنا کام کر سکتے ہیں۔ وہی میں کہہ رہا ہوں کہ جب آف ایئر کر دیے جاتے ہیں، جب پروگرام بند کیے جاتے ہیں، جب لوگوں کو جو ہے وہ کیا جاتا ہے، تو وہ پھر وہ بات کرنے کا وہ اسپیس بھی نہیں رہتا جو آپ بات کر رہی ہیں، کہ وہ اسپیس شرنک ہو رہا ہے۔ جی بالکل، وہ شرنک ہو رہا ہے اور اس کے لیے سول سوسائٹی کو، صحافیوں کو مل کے جدوجہد کرنی ہے، بلکہ سیاسی جماعتوں کو بھی اس میں کھڑا ہونا چاہیے۔ آزادی اظہار رائے نہیں ہوگی تو کوئی بھی بات نہیں کر سکے گا۔ آج صحافیوں کو کے منہ بند کیے جا رہے ہیں، کل کو سیاسی جماعتوں کے منہ بند کیے جائیں گے، تو کیا اس ملک کے اندر جو ہے وہ آمریت کا راج ہوگا؟ کیا آپ آہستہ آہستہ ایک ایسا معاشرہ بنا رہے ہیں جہاں سے آوازیں چھین لی جائیں، اور ایک گونگا بہرا اندھا معاشرہ جو ہے وہ آپ تشکیل دینا چاہ رہے ہیں؟ کس کے لیے؟ تاکہ یہاں بادشاہت ہو، تاکہ یہاں پہ عوام کا رول نہ ہو، عوام کی حکمرانی نہ ہو۔ اس سازش کو سمجھنا چاہیے کہ کیوں آوازیں بند کی جاتی ہیں، کیوں جو ہے وہ آپ لوگوں کے جو ہے وہ اپنا ان کے اوپر ہلہ بولا جاتا ہے، صرف اس لیے کہ ان کو ڈرا دھمکا کے گھر بٹھا کے ان کو تنقیدی آوازوں کو بند کر دیا جائے تاکہ اپنی منمانی کی حکومت اور اپنی منمانی کی سرکار جو ہے وہ چلائی جائے۔ بڑی مہربانی آسما شیرازی صاحبہ، ہم آپ کا زیادہ وقت نہیں لینا چاہتے کیونکہ آپ بھی کافی مصروف ہیں۔ آپ کی بڑی مہربانی آج کے شو کے لیے آپ نے ٹائم دیا۔ ناظرین، گفتگو تاں بدھی ملک کے اندر جکا آزادی صحافت کی صورتحال ہے، وہ آزادی صحافت کی صورتحال ہن وقت خاص طرح ہی جکا پاکستان تحریک انصاف کی حکومت کے اچن کا پو اساں PFU کے صدر سے بھی گفتگو کئیسوں، ان کا پو ملک کی سینئر اینکر پرسن نامیاری صحافی اور تجزیہ آسما شیرازی صاحبہ سے بھی گفتگو کئیسوں۔ تاں بدھو تو ملک کے اندر خاص طرح ہی حکومت اچن کا پو جتے ملک کی معیشت کے بارے میں اقتصادی ماہر جکے وہ پریشان تو کل اساں تے پروگرام کیو سے خاص طرح صنعتکار جو اساں آبادگار جکے وہ ملک کی اقتصادی منظرنامے کا کیترو جکو وہ ان تے انہن کے جکو تشویش وہ کل تہاں تائیں پہنچائیسوں۔ تو اتے جکو ہے بکھ بے روزگاری ملک کے اندر ودے پئی، اتے ملک کے اندر جکا لکھن پڑھن سچ ڳالہائن جی جکا آزادی اظہار جی جکو اسپیس ہے وہ بھی ڈیہونی ان کے جکو ہے گھٹاयो پہ ونے، ان صحافین کے بھی ایکڑو گھٹ بوسٹ وارو ماحول جکو ہے وہ پیدا کیو ویو آ۔ صحافی لکھی نتھو سگے، صحافی ڳالہائے نتھو سگے، یہ جکا صورتحال ہے وہ گھر طرفوں دباؤ جکو ہے وہ صحافی کے متھا ہے، جکا ڳالھ خود نہ صرف ایڈی کا ایکڑے صحافی کے متھا حملے جی یا ان متھا کیسن جو معاملو کونے کو، بلکہ پورے ملک کے اندر ایکڑی صحب رواداری ان کا علاوہ ایکڑو جکو ہے ٹالرنس جی جکا ہے وہ اسان کے کھوٹ محسوس تھے تھی، خاص طرح جن حکومتی حلقہ جکو ہے جکو اسان کے شہزاد ذوالفقار صاحب پروگرام کے شروع میں ایکڑو نی جرک جو انگریزی ٹرم استعمال کیو تو ایڈو رد عمل جکو ہے حکومتوں ڈیئن شروع کن فوری طور تے اڑا قدم کھڑن شروع کن۔
त उन मां लॻे थो त टॉलरेंस जेका आहे उहा माना पंहिंजो साहु जी जेका आहे उहा लेवल तमामु घणी घटिजी वई आहे। न सिर्फ़ु इहो पर उन सां गॾोगॾु मुल्क जे अंदरि ॻाल्हाइण ऐं ॿुधण जो जेको आहे जो हिक ॿिए लाइ स्पेस हुजणु घुरिजे उहो जेको आहे उहो घटि पियो थिए। न सिर्फ़ु इहो पर उन सां गॾोगॾु मुल्क जे अंदरि पूरी जेका हिकिड़ी सहाफ़ी बिरादरी आहे उहा हिकिड़े ख़ौफ़ ऐं हिकिड़े उन माहौल जे अंदरि अची वई आहे जिते उन्हनि खे अहसासु थिए थो त हुकूमत ऐं इदारा ऐं ॿिया जेके आहिनि मुख़्तलिफ़ जेके ताक़तवर फोर्सिस आहिनि किथे उहे जेको आहे तव्हांखे यादि हूंदो वली बाबर जो मामिलो हुजे उते जेको आहे असांखे नज़र अचे थो पियो त सहाफ़ियुनि जे ख़िलाफ़ु जेको आहे मुख़्तलिफ़ तरफ़नि खां जेको आहे असांखे हिकिड़ो दबाव जेको आहे असांखे ॾिसणो पइजी वञे थो। उन सां सिर्फ़ु सहाफ़ी बिरादरी परेशान नथी थिए पर मुल्क जे अंदरि हिकिड़े सच चवणु सच ॻाल्हाइणु सच लिखण जो जेको आहे उहो दरवाज़ा बंदि थियनि था ऐं उन सां गॾोगॾु मुल्क जे अंदरि जमहूरी इदारा जमहूरी रिवायतूं ऐं जमहूरी क़दर जेके आहिनि उहे परवान नथा चढ़ी सघनि उहे सगारा नथा थी सघनि छाकाणि त जॾहिं तव्हां वटि साहब ई न हूंदी कुझु ॿुधण जे लाइ कुझु कंहिंखे कुझु लिखण जी इजाज़त न ॾींदा तव्हां ऐं जेकॾहिं को अहिड़ी ॻाल्हि लिखंदो तव्हां उनखे बर्दाश्त ई न कंदा ऐं हिकिड़ो यकदमि हिकिड़ो फौरी रद्दमल ईंदो उन सूरत हाल में कीअं उहे इदारा परवान चढ़ी सघंदा ऐं उहे जेके आहिनि उहे जमहूरी रिवायतूं कीअं क़ाइमु थी सघंदियूं ऐं उहे सगारियूं थी सघंदियूं। तंहिं करे हिन वक़्तु जेका सूरत हाल आहे उनमें पाकिस्तान जे अंदरि तमामु वॾो हिकिड़ो जेको इक़्तिसादी बहरान आहे ऐं मुल्क जे अंदरि जेको सियासत जे हवाले सां ख़ासि तौर ते मुल्क जूं जेके मेजर पॉलिटिकल पार्टीज़ आहिनि उहे चवनि पियूं त सियासत जे हवाले सां बि का सूरत हाल सुठी न आहे का ऐं पर उनखां अलावा मुल्क जे अंदरि जेका गवर्नेंस ऐं करप्शन जे हवाले सां उहो अची वियो आहे ख़ुदि जेको असांजी जमहूरियत जे बारे में आलमी इदारा चवनि पिया त हिकिड़ो हाइब्रिड रिजीम आहे। इन सॼनि ॻाल्हियुनि जे पेश नज़र असांखे हिकिड़ो उहो जेको स्पेस आहे उहो इहो आहे त असांजे मुल्क जे अंदरि सहाफ़ी इज़हार जी आज़ादी इहे जेके आहिनि मामला जेकॾहिं असांखे मिले त उते शयुनि खे ठीकु करण ॾांहुं बुनियादी जेको पहिरियों स्टेप आहे उहो इहो आहे त असांखे इज़हार जी आज़ादी हुजे माण्हू उन्हनि ॻाल्हियुनि खे जेके ख़राबु आहिनि जंहिंमें कोताहियूं आहिनि जंहिंमें कमज़ोरियूं आहिनि जंहिंमें कमियूं आहिनि उनजो इज़हार थी सघे ताकी असां उन इज़हार खां पोइ असांखे उन्हनि खे दुरुस्त करण लाइ बि का पंहिंजो दग ॻोल्हण जी को पंहिंजो रस्तो मिले। पर जॾहिं असां उते तनक़ीद खे तहरीर खे ऐं सच ॻाल्हाइण खे इज़हार खे जेको आहे जेकॾहिं उते ई उनजी निड़ी ते न ॾेई ऐं लत रखी जेकॾहिं उनखे बंदि करण जी कोशिशि कंदासूं ऐं सभु ताक़तवर हल्का उहो करणु शुरू करे ॾींदा ऐं ख़ासि तरह हुकूमतूं ऐं रियासतूं जेकॾहिं इहो करणु शुरू करे ॾींदियूं त पोइ ॾाढो मुश्किल थिए थो उन्हनि मुआशरनि जे लाइ छाकाणि त उहो को फ़र्द वाहिद जो या हिकिड़ी कम्यूनिटी जो मसइलो नथो थिए पोइ उहो पूरो मुआशिरो पूरी जेका पंहिंजो जेको अवाम जेका आहे ऐं पूरो जेको मुल्क जा माण्हू जेके आहिनि ऐं समूरा इदारा जेको आहिनि उनजो जेको आहे भोगेनि था उनजी सॼी जेका सूरत हाल खे। तंहिं करे हीउ जेको असां वटि हिन वक़्तु ख़ासि तरह अरिड़हं जी इलेक्शन खां पोइ जेको आयो आहे जीअं असांजे ॿिन्ही जेको अॼोके प्रोग्राम जे पैनलिस्ट ॻाल्हायो पए त उनखां पोइ ख़ासि तरह PTI जे अंदरि जेको इंटॉलरेंस आहे जेका साहब जी खोट आहे उहा असांखे बार बार नज़र अचे थी। ॿिए तरफ़ ख़ुदि PTI जी क़यादत जेका आहे ऐं वज़ीर साहिबान जेका पाण गुफ़्तगू कनि था फ्लोर ऑफ द हाउस जलसनि में पंहिंजो जेको तक़रीरुनि में जेका गुफ़्तगू अची कनि था पिया उन गुफ़्तगू खे जेकॾहिं पाण उहा जेकॾहिं क्लिप्स हलाइणु शुरू कयूं त शायदि ख़ुदि जेको आहे हीउ जंहिं पंहिंजे जुमिले ते जेको आहे हेॾो रद्द अमल कयो पियो वञे उनखां कई गुना कई भेरा वधीक जेके आहिनि सख़्तु ऐं नाज़ेबा अणवणंदड़ ऐं ग़ैर मुनासिब क़िस्म जा जुमिला PTI जी क़यादत जेका आहे ऐं वज़ीर साहिबान इस्तेमालु कंदा रहनि था पिया पर उहे सम्झनि था त हू जेको कुझु चवनि था पिया उहो उन्हनि खे हक़ु आहे पर हुननि जे हिकिड़े वज़ीर जे बारे में जेकॾहिं हिकिड़ो को ॿ जुमिला निकिरी था वञनि त पोइ हिन तरह जो रद्द अमल अची थो वञे। तंहिं करे बहरहाल ज़रूरत इन ॻाल्हि जी आहे अॼु जीअं प्रोग्राम जे शुरू खां वठी तव्हांखे ॿुधायोसीं पए त पूरे मुल्क जे अंदरि जेका सहाफ़ी बिरादरी आहे उहा एहतिजाज करे पई हुकूमत जे हिन अमल जे ख़िलाफ़ु ऐं पाकिस्तान पीपुल्स पार्टी ऐं पाकिस्तान मुस्लिम लीग नून जी क़यादत इन अमल जे ख़िलाफ़ु जेको आहे पंहिंजो रद्द अमल जो इज़हार पिणु कयो आहे। मुल्क जे ॿियनि नंढियुनि वॾियुनि पार्टियुनि बि उनजे
हवाले सां पंहिंजो रद्द अमल जो इज़हार कयो आहे। जीअं आसमा शिराज़ी चयो पिए त अहिड़ी सूरत हाल में मुल्क जे अंदरि समूरनि जमहूरियत पसंद माण्हुनि खे, धुरियुनि खे, क़ुवतनि खे, पॉलिटिकल पार्टीज़ खे, सिविल सोसाइटी खे, सहाफ़ियुनि खे, वकील बिरादरी खे, जंहिंजो जमहूरियत में यकीन आहे, जमहूरी इदारनि में यकीन आहे, जमहूरी जेको आहे पंहिंजो कल्चर में यकीन आहे, जमहूरी जेको आहे रिवायतुनि में यकीन आहे, उन्हनि सभिनी खे गॾु थी इन सभु जे मामले जे ख़िलाफ़ु आवाज़ु उथारणो पवंदो। तॾहिं वञी मुल्क खे हिकिड़ो सहप ऐं रवादारी वारो मुआशिरे ॾांहुं वधण तरफ़ असां बनाइण तरफ़ असां वधी सघूं था। बहरहाल नाज़रीन, अॼु प्रोग्राम वक़्तु पूरो थिए थो। पंहिंजो मेज़बान फयाज़ नशकीन इजाज़त छॾाईंदो।